छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। प्रेम चंद्राकर के फिल्म लोरिक चंदा 29 नवंबर के छत्तीसगढ़ के सब्बो सिनेमा घर म प्रदर्शित होही। लोरिक चंदा फिल्म के रिलीज ल लेके गांव-गांव म काफी चर्चा चलत हे। त उहें फिल्म के ट्रेलर रिलीज होवत ही लोगन के दिल ल जीत लिए हे। निर्माता निर्देशक प्रेम चंद्राकर के ये ड्रीम प्रोजेक्ट ल सफल बनाए बर दर्शक मन ले उम्मीद जताए गए हे। एखर गुलशन साहू अउ कुंती मढ़रिया ह मुख्य भूमिका म हवय। पद्मश्री ममता चंद्राकर के स्वर म तोर बंसरी के धुन म राजा अउ पहली नजर म जोही गाना ल योगिता मढ़रिया अउ पंडित उल्लास ह अपन मधुर आवाज ले सजाए हे। प्रेम चंद्राकर, पूर्वी चंद्राकर, सुनील सोनी घलो एमा स्वर दिए हे। जय जोहार संगवारी हो, मैं कुंती मढ़रिया। मोर फिल्म आथे लोरिक चंदा, जेमा मैं चंदा के रोल करे हव, अउ जेकर निर्माता निर्देशक हे प्रेम चंद्राकर जी, अउ संगीत ला भी उही दे हे। हमर फिल्म हा लोरिक चंदा हा 29 नवंबर के लगत हे, त आप जम्मो झन ला गाड़ा गाड़ा नेवता हे, बिल्कुल हमन ला प्यार दुलार दुहू। धन्यवाद। सबो संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, 29 नवंबर के, जी हाँ, 29 नवंबर के हमर फिल्म लोरिक चंदा अवइया हे। त आप सबसे अनुरोध हे कि आप सब के सब अपन दोस्त, यार, परिवार वाले मन ला, सब झन ला लेके हमर फिल्म ला देखे बर जरूर आवव आप सबके नजदीकी सिनेमा घर में। संगवारी हो, ये फिल्म हा प्रेम चंद्राकर जी द्वारा निर्देशित हे। एमा बहुत ही सुंदर सुंदर गीत ममता चंद्राकर जी के स्वर से सजे हुए हे। त संगवारी हो, आप सब ला बहुत अच्छा चीज देखे ला मिली। त आवव अउ हमर फिल्म ला प्यार, आशीर्वाद, मया, दुलार देव, इही आप सबसे आशा हे। त संगवारी हो, जरूर आहू अउ भुलाहू झन, 29 नवंबर के आपके नजदीकी सिनेमा घर में लोरिक चंदा। जय जोहार संगवारी हो। 29 नवंबर को प्रेम चंद्राकर द्वारा निर्देशित, निर्माता, निर्देशक, संगीतकार के फिल्म लोरिक चंदा लगत हे। छत्तीसगढ़ के बहुत से थिएटर में ये फिल्म लगही। आप सब ला झारा झारा नेवता हे ये फिल्म ल देखे बर। पहले भी आपके मया, दुलार, प्रेम, आशीष सब मिले हुए हे। हम चाहबो कि ये फिल्म लोरिक चंदा ला भी आपके मया, दुलार, प्यार मिले। जय जोहार। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।